मेरी बात सुन, जब माँ बाबू जिंदे होंदे ना तो मन्ने टेंशन कोनी थी, पर इब सारे फर्ज तो मन्ने ही निभाणे पड़ेंगे, समझी? तो चुप चाल, तेरे तै जितना कहा जा ना उतना कर। चल खड़ी हो, आजा, भुजिया बिस्किट ले आई, वो आंदे होंगे। हमेशा बड्डी होण का रोब जमाए जाओगी मेरे पे। ले आए गए। तू बात कर ले। राम राम। ठीक ठाक चला रही? हाँ, ठीक ठाक है। के बात है, थामे थाम आई हो के? ना, छोरा भी आया सै, वो गाड़ी में तो किमे सामान सुमान धर के आओगा अच्छी तरह। अच्छा, अच्छा। राम राम जी। कुर्सी ले भाज के जा, अतरी छी छी पाछा करिए। और बेटा, ठीक ठाक सो? हाँ, सारे बढ़िया। बैठ जा ना बेटी, बैठ जा। ना, ना, सिराणा बड्डा है। मेरी बेटी इसी है, तू बेटी बैठ जा। ना, मैं कुर्सी ठा ल्यूंगी। भीतर कोना कुर्सी। सारी चीजें जा, पाणी लेके आ सर देसी। और आंदे नी कोई तकलीफ तो नहीं हुई? ना जी ना, कोई तकलीफ नहीं। देखो माता जी, मैं जाणू हूँ आप मेरी खातर आई हो, पर मन्ने एक बात करनी थी। शायद बारिश आ गई, आ जाओ भीतर बैठ के बात करांगे। चलो। आ जाओ। खाट खुट ठा दूँ मैं एक बार। भीतर चालो थाम, मैं खाट ठा आऊँ। ए बेटी, आड़े ठीक सै, भीतर तो घुटन सी होवै थी। ओ, लाइट चली गई ना। इसा ए काम हो गामां का, थोड़ी सी बारिश आई नी, लाइट काटी नी। या तो सही बेटी, पर टेम पै आवेगी। निशा, लिया है पानी? ले, पकड़ एक बार। मोटी बुद्धि। जा, कौन था? ए बेटी, क्यों धमका? तो इतने कै जने हैं, क्या मैं लाऊं? ठीक सै यार, और जग में लासी धरी है अपनी। ले, पकड़ ले। बस थोड़ा थोड़ा घाल दे बेटी। प्यास भी कोनी हो तो इन्हें देख। चुप रह जा, ना बोलो तुम। बजाते नहीं मैं। मैं थप्पड़ मारूंगी सा। दे दे पानी। जा भीतर जा, छोड़ दे इसनै आड़े, जा, चा बना ले। और भी मैं भर ल्याऊंगी बाल्टी। तू जा, ले पानी ले ले। बेटी, या सै तेरी बेबे है? या जानबूझ के ड्रामे कर रही है, मैं इसे की बात करूँ थी। देखो माँ, तै बात सीधी कह दे तो ठीक सै। मैं तो इस घर तै चली गई तो मुश्किल हो जाएगी, पाछे तै इन्हें कौन संभालेगा? या देखे कोनी, या नू चोचले करती रहवै है, और मेरे बिना इसका है भी कोई कोनी। हाँ बेटी, बिना माँ बापां के बेटियां नै रहणा बड़ा मुश्किल हो सै। अर तू तो बहुत समझदार सै, जो इन्नै संभाल री सै, माँ की तरह करण लाग री सै सारा काम इनका। बहुत अच्छा लाग्या बेटी। अर देख, तेरी भाण सै ना, म्हारै खूब पसंद सै, अर किसे ढाल की भी दिक्कत ना होण दियो लाडो, अर तन्नै भी सहारा देंगे हम। ना, ना, बस इसनै कदे माँ बाप की कमी महसूस ना होण दियो, इतना ही कर लियो थामी। बाकी लेण देण में और बार त्योहार का कोई भी सा होगा ना, मैं अपना आप पुगा दूंगी, वो काम मेरा है। हाँ, छोटी भाण करके रखांगे म्हारी है। चलो, वो तो थारा बड़प्पन है। बेटी, क्यां की भी दिक्कत ना दियो। अर मैं समझूं सूं, बिना माँ की बेटी नै जब सासू माँ बन के दिखावै और लाड करै ना, तो घणा अच्छा लाग्या करै, अर बालक का जी बध्या करै। अर फेर मैं तेरे कानी भी तन्नू देखूंगी ना, हैं? ना, ना माते, मेरे माँ बाप नै बहुत धन जोड़या था, अब दो छोरी हैं, धूमधाम तै ब्याह करांगे। बस वा होणी थी कि एक्सीडेंट होया अर दोनों चल बसे। उसके बाद सारी चीज धरी है, बाकी रंग चाल कोनी रही करनी। कोई बात नहीं जी, जो थारा सपना है वही पूरा होगा। माड़ा मन ना करो। न्यू ना करै बेटा। देखो, ये तो खुशी की बात है। ये चीज तो बेटा ल्यावां कड़े तै, पर हूँ तेरा किसे ढाल भी कोई दिक्कत कोनी होण देवां, हम तन्नै भी संभालदे रहवांगे। कोई दिक्कत कोनी माते, अच्छी बात सै, मेरा भी जी लाग्या रहेगा, मन्नै न्यू महसूस ना होगा मैं एकली हूँ। बाकी आ जाओ भीतर, चा पानी पी के ना, और फिर आज रोक जाओ छोरी नै तो। हाँ। अर बेटी जै कहंदी हो तो हम तो चुंदड़ी उढ़ा के आज ले जावांगे, अर गाड़ी में सारा सामान धरया सै। ना माँ जी, मैं तो न्यू सोचूं हूँ, धूमधाम तै ब्याह करूँ, जिसा जूड़ा पुग्गा उसा तो द्यूँ। बेटी, क्यां की भी जरूरत कोनी, तेरी बेबे सोना बरगी सै, के सुथरी छोरी सै, म्हारे तो भाग जाग जाएंगे, हमनै को धन चाहिए ना। अर रही बात तेरी, किसे टाइम भी घर नै आइए तू, तेरी खातर खुला सै घर है। मैं न्यू सोच लूंगी मेरे दो बेटी और थी। चलो ठीक माते, आ जाओ, बाकी थमने जो अच्छा लागे सो उड़ा के ले जाणा चाहो तो भी कोई दिक्कत नहीं, क्योंकि और न्यू कहा करें छोरी का लेण देण तो कदे बूढ़ा होंदा ए कोनी। ये बात तो सारी उम्र चाले है। हाँ। सारे काम ठीक हो जाएंगे बेटी, बस तू टेंशन फ्री है, इसने म्हारे घर भेज दे। ठीक है माता। गाड़ी ले रहे सां, बिठा ले जा। चलो फिर मैं उसने करवा दूँ उसकी तैयारी। हाँ, तैयार कर दे उसने। बेटा, ठीक सै ना, छोरी भी सुथरी सै। और बेटा, देख, इनने भी सहारे की जरूरत सै, हैं? जे इनके माँ बाबू हों, तो बेचारी ने इसने क्यां ने इतना बोझ उठाणा पड़े? ये भी अपणी छोरी है, इसने अपणा फर्ज निभाणा पड़ रहा है। अर बेटा, जाड़ जाड़ बैरी होया करे, बेटी एकली के रह सके है, पर हिम्मत आली है अर समझदार सै, टाइम पास तो करणा ही पड़े सै अपणा। ठीक कहो है माँ, फिर अपणा क्या ही कमी है। सही बात है। ये ले चालां, ठीक रहेगा ना? ना, सही है, ठीक कही तन्ने या बात। किमे रास्ते में तै, बाजार में तै ले चालांगे इसका लत्ता कपड़ा, और चाल दी, हैं? ठीक सै। ठीक सै तो मैं ले आऊँ, हैं? मैं पर गाड़ी संभाल आऊँ। हाँ। काढ ले सामान। हाय ज्योति। हाँ माँ। बेटी सब्जी ले ले, सब्जी भी बणा राखी होगी। माँ, परांठा गेल्या सब्जी सही को लागे मन्ने। ल्यो मासी। ले, रायते गेली खा ले। हाय निशा। हाँ माँ। आ जा बेटा। न्यू बता बेटी, तेरा जी तो लाग रहा सै ना? माँ, मेरा तो जी लाग रहा है, पर एक बात कहूँ? हाँ बेटी, एक क्यों दो कह। जी भी कोन लाग रहा। जी भी कोन लाग रहा? देखिए, ब्याह ने कै दिन हो लिए, ना तो इब ते मेरी बेबे का फोन आया, ना कोई मैसेज आया। न्यू कर ने, उसने आड़े बुला ले, उसका भी जी लाग जागा। बेटी, किसी बावली बात करे सै। एक तो वा तेरी भाण कुंवारी सै, अर फिर आड़े ठीक कोनी बेटी। देख, दुनिया में किसे किसे अखबार छप जा सै रोज, साली घर में ना खटाया करे बेटी, साला साली तो आपके घर में ही ठीक हो सै। फिर माँ, जब तो तम भी न्यू कहो थे अक हम तन्ने भी संभालते रहेंगे, इब तम, अच्छा ठीक सै, तो फिर मैं जाके फेट आऊं। बेटी, तू जा आइए अर मिल आइए, अर वा टूम धरी सै ना, वा सारी टूम आड़े ले आइए, मैं ठा के धर दूंगी। तेरी बेबे ने कह राखी, तोड़ के काम हो जा, चोरी चारी हो जा। हाँ, या बात तो माँ सही कहवे है तू। अर ऊं भी बेबे तो बाहर भीतर का काम करण में इतनी बिजी रही रहवे है, घरां के हो रहा है ना, ध्यान कोन देवे। न्यू ए कहूँ सूं बेटी, नुकसान होण तै बच जाएगा। अर आड़े मैं सुथरे ढाल ठा के धर दूंगी, अपनी पहरी जाइए बार त्योहार, हैं? तो तू न्यू काम कर, तेरा जी करे ना, जिब जा आइए अर मन्ने बता जाइए, ठीक सै? ठीक सै, तो फिर मैं आज चली जाऊंगी अर काम को निपटा के ना खड़ी खड़ी जा आऊंगी अर फिर आ जाऊंगी। हाँ। और भाभी, तम चल जाओ, काम हम संभाल लेंगे, वा बड़ी भाभी भी तो है। ना, फिर भी मैं हाथ बटवा दूं तो माँ अच्छा सा कोन लागे ना, अकेली काम करेगी। रोटी राटी खा ली? इब तो माँ बनाण लाग रहे हैं, अर थारे तक घाल के दी है। खा ले तो तू भी खा ले जा। अच्छा, मैं बना लूँ तो रोटी। ठीक हो जाएगा, सारी टूम ले आओगी तो, हैं? अर वा है ना बैठी सै, मंडला मारी बेटी, उसकी बेबे, उसकी माँ की टूम भी होंगी और भी किमे होगा धन माल सारा। ये सो, जितो दिखा देती, तो एक दो ही कर रही है यार। हाँ, तो जिब्बे तो तरीका तै मंगवावांगे सारी। दिमाग में दिमाग। तेरे घाल दूंगी। है ना? और? अरे यार, कह देगी तो मेरी टूम सै। वा देखी जाएगी, न्यू कुकर कह देगी, कुण सा है इनका मेर लेणिया गेल ना है। हैं? माँ ने, बाबू ने, भाई ने के मसा तक कोनी। ठीक सै। जा या, या प्लेट ठा ले, तू भीतर खा ले रोटी। अळगा बहुत खावे सै तू। मैं एक बार, अच्छा, तू रोटी खा ले तो फिर मैं एक बार जा आऊँ सांवतरी धोरे। हाँ, जा। ठीक सै। जल्दी आ जाइए। ए बेबे, जल्दी आ जाएंगे, लिकड़न दो कोनी। ओहो, मैसेज तो घणे आ रहे हैं। सुणे है के? अरे, एक गिलास पाणी लइए। सतीश का मैसेज, के का है सतीश? लो। क्या ला रही थी? काम करो। थोड़ा पर नजर रख ले। नीचे के कर दी? नीचे वो बनावे है। माँ? माँ बाहर ने जा रही। बात सुन। सुना। क्या हो गया? बेरा कोनी गल में के खराश सी हो रही। दवाई दुई लिया? हैं? मेरा भी करेगा, दवाई दुई लिया। अरे दवाई तो ल्याऊंगा, जाऊंगा शाम में डॉक्टर के। माँ ने तो प्यार तै रख्या कर, ठीक? मैं तो चीचड़ी भरूं माँ का, प्यार तै रख। चीचड़ी तो कोनी भरदी, दाऊ कती आराम तै बोल, मीठी बोल, अर उसके तू पाणी मार। तन्ने बेरा पाणी। निशु के तन्ने बेरा है ना, कितना ठाडे घर की है, घर कोनी देख्या तन्ने उसका? देख्या था। फिर? ठीक। इन्हें अपना बाकस में कर ले, तो थोड़ा बहुत ले आवा घर तै और तन्ने दे दे। माँ आण देगी अपना? हैं? माँ अपना हाथ आने देगी? ऊपर के ऊपर रखेगी, क्या ना बावला होवे। तो माँ को यहाँ ठाली बैठी हो ना, तो पाँ दाब माँ के, सर दाब, सर में तेल घाल, पटाना तो तेरा हाथ में है लुगाई। अच्छा, काम छोड़ के सारा यो काम करण लाग जाओ। और तो काम भी करेगी, और वा निशु की भी काम करे ना, तो झूठी नू कह दे, "ए बेबे, क्यों तू मांजे है? तेरी बड्डी बेबे रही, ले मैं मांज दूंगी।" अच्छा, यो काम करूंगी मैं सारे। तो ले, कहने में क्यों जा है, झूठे मुंह तो कर दे, वा नू तो कहे कोनी, अक ले बेबे मांज ले। एक बार तो वा नू ए कहेगी, "ए ना बेबे, मैं मांज लूंगी, ए चल ठीक सै, तू मांज जा, तो मैं अपना बाहर ही काढ लियूं।" उस बल भी बात होगी, उस बल भी। ठीक। ठीक है। कोशिश करूंगी। कोशिश कोनी, अरे झेल ली इसने जालों में। ठीक है, करनी पड़ेगी, तू कहो है तो। हाँ, और कोई दिन ये ज्योति है, या कोई दिन में या चली जाएगी, पछे राजपाट अपना ही है। और वो है छुटनिया, वो कदे आओ, कदे जाओ घरा, टिकदा हाथ नहीं। उन्हें के बेरा बातां का, तैर में काचे काटेंगे भी यार। ठीक है, जो कहो तो करूंगी। हाँ, और माँ ने भी कहा कर इसके बारे में, निशु के बारे में, मैं कहा, "माँ, सूट ठीक ठाक ल्याओ है, एक आधा कह देने, भाई मेरे भी ल्या दे, भाई मन्ने बेरा कोनी सूटां बारे में, भाई यो महंगा है, सस्ता है, ठीक सै ना है, भाई इसने बेरा है, पीसे मैं दे दूंगी, पछे पीसे के तन्ने देने हैं।" पछे माँ ने कहा, "ये छोड़ ने, एक सूट के के पीसे देगी तू, मैं दे दूंगी पीसे इसने," पछे वा भी ना मांगेगी। ठीक है। हाँ, यो जाल मार तू इनके ऊपर। करना पड़ेगा, तू कह तो। माँ ने मीठी बोल और उसने मीठी बोल। ठीक है, रोटी बना ली? बनाऊंगी, बर्तन मांजूंगी। अच्छा, लुगाई, तेरा तो टेढ़ा काम सब, कुई आती बनाओगी तै? के टेम होया है इबे रोटी सब्जी का? हो लिया, सवेरे भी मैं नाश्ता ना करया। ले, मैं एक बारी जल्दी लग गया तो तेरे भाजने की मारी के करूं? मैं एक बार संजय कान जाया हूँ। ठीक है, जा, मैं अपना काम करूं। जाया। एक फोन कर लियो उसको, बोले घरा सै के ना है बेरा ने। आराम से कर ले भाभी। ए निशा, के बात बेटी, गाम तै आया करे, सासू के पाँव पूं दाब्या करे, तन्ने मैं कोनी दिखी? माँ, ये आपकी बेबे धोरै तै आई है, ये आप ही क्यों दिखा थे इसने? हे बेटी, कोई बात ना, के बात, जो काम कहा था, कर आई होगी। हाँ, कर आई माँ। बैठ जा, तेरी बेबे ठीक सै? हाँ, सारे ठीक सै। चोखा। हाँ बेटी, भाई बात सै, सौ बहुआं, के के ल्याई दिखा। के के ल्याऊं थी माँ? टूम तो तेरी माँ पै घणी ए होंगी, हैं? ये लो, टूम तो घणी ए थी, फिर इब मैं आधी ए लेके आई। हाय बेटी, लो। इसकी एक चूड़ी ए तो तीन ए सै। माँ, पाया ए कोनी। तेरी बेबे ने बूझ ले, कड़े ते राख्या सै। बेरा ना, सारे के ढूंढ्या, पर कोनी पाया। अरे लो, यो हार देखो। अरे ये तो। हाँ, ये बेटी, अच्छा सोना दाबी पड़ी थी तेरी माँ भी, है। ये तो थोड़ी सी है। अच्छा, और भी सै के? और के, और फिर मैं कह के लाई हूँ, मका मन्ने ब्याह में पहरनी है। ठीक सै बेटी, एक आधा गेड़ा और मार के आओ जी, अपनी एक दो, एक दो करके और ले आइए। हाँ, और के। और अपने न्यू सै ब्याह में, शादी में पहरेगी, सुथरी लागेंगी। और हैं? ठीक सै, जा तू आराम कर ले, हैं? अरे, ये सै सारी है? हाँ, ये है। चल ठीक सै, और ले आइए, मैं धर दूंगी ना ठा के। ठीक सै। और इस हार में ना डोरी गलवानी है, तो मेरी बेबे नू बोली, अब तू गलवा लिए, फिर उड़ै पहरे तै की है, मौसी तै कह दी, वो गलवा लेगी। हाँ, मैं गलवा ले आऊंगी डोरी, और सुथरी डोरी गलवा के ले आऊंगी, तू चिंता ना कर। ठीक सै, तो धर लो तुम। हाँ, ठीक सै। ए ज्योति, तेरी भाभी खातर चाय बना दे। माँ, बर्तन धो लियो पहले आगले, यो ढेर लगा रखा। अच्छा, तो कासण मांज के बना दिए। छो में बहुत आव सै। फिर चाय तो बना इसका आपकी। हाँ बेबे, ऐ किसी बात करे सै, बहन तो सै, ये बहन जोगी हो रही है। हाँ, बस नू देखा, कोई बालक ढंग सर का मिल जा, तो बेबे रिश्ता करना है करना। तो तेरी रिश्तेदारी में सै तो फिर बता न तू। म्हारी तो बेबे किम्मे वो कोनी ना, म्हारी तो बस एक फरमाइश सै, छोरा अच्छा सरकारी नौकरी लाग रहा हो, अच्छे गाड़ी घोड़े हो, बढ़िया मकान हो, बस मेरी छोरी नै सारे सारा हो, पाणी का गिलास भी ना ठाणा पड़े। मैडम जी, मैडम जी करी जा बस। हाँ, बता दिए भाण। देख, इब देख म्हारै बहू आ री सै, कति मौज मारै है, न्यू हाथां पै राखां सां हम। हाँ, हे बेबे, देखण गए थे अर पसंद आगी, ब्याह ल्याई। अर रही बात छोरी नै देण लेण की, क्यां की भी कमी कोन छोड़ूं, मांग मूंगा तै कोन डरूं मैं, चाहे किम्मे मांग हो, पर घर मन्नै कही सै ना, उसा होणा चाहिए। ए ठीक सै, बता दिए। बुढ़ली, थोड़ा बहुत कम बतलाया कर, राजा भर का छोरा चाहिए तन्नै। और की परी जाम राखी ना वा, लिपण की ना पोतण की, काली मादो। अरे, के कमी सै? अरे, तेरी तो भाण सै, तू भी न्यू क्यों बोलै सै? तो भाण सै तो ढंग सर का रिश्ता देख ले, और मुंह के कर थी तै, कितनी मांग हो दे देंगे। अलादीन का चिराग हाथ में लाग रहा तेरे, जो मांगेगे वो दे देगी। अरे, ये तो कहण की बात सै। कहण की बात कोन्या, इब अगली तन्नै कह दी, वा करण आली न्यू कह देगी उसतै के भाई अगले तो खुली छुट्टी करे है के भाई किम्मे मांग लियो, रेंज रोवर मांग ले, काल नै वो दे देगी। वो के हो सै? गाड़ी हो सै। हाँ, मैं दूं ना साइकिल भी। बावली बात करण लाग रहा है, एक बार बस बाहर ना पे उठ जा। अरे ये ले, नचीत काम, बड़ो बड़ो की ब्याह देंगे, एक बार झूठ साच बोल की। तै भी मां नरी झूठी है। Our new बता, विक्की भाई कद आवै, होई थी के बात? अरे विक्की भी बस ये 5-10 दिन में आण आला ही हो रहा सै, होई थी बात। कितने दिन हो गए, वो भी अच्छा विदेश आला धंधा टोया, आड़े के काम थोड़े थे, विदेश में जाऊंगा, विदेश में जाऊंगा। तो ये कितने दिन में दिक्कत है? तो विदेश में रुपया थोड़ा है के माँ, तन्नै बेरा कोनी, भाई नै उड़ै दो गाड़ी ले राखी है। फिर एक गाड़ी दे देंगे इसनै। न्यू कोनी आया करे उड़ै तै। अच्छा। उड़ै रहेगी वे। अच्छा, ठीक सै तो। न्यू बता, किम्मे टूक पाणी खा लिया, के न्यूए लाग रहा सै? खा लिया, बस खा के नै अड़ै आया के बैठा था, इतणे में तू चाली होई पाई अड़ै। मखा ला भाई, हो गया टाइम पास मेरा तो। बेटा, बात सुण्या करता पहले तो, तेरी माँ सूं मैं, के बुढ़ली बुढ़ली करया करे सै। ठीक सै तो माँ। और थोड़ा बोलण का तरीका सीख लिया कर, तेरे तो छो का ओड़ कोनी। छो की कोनी कहंदा, मैं तेरी बात वो करूँ था, कितनी बड़ी बड़ी फेंक थी। बेटा, बड़ी बड़ी फेंकण में अपणा के जा सै, देणा लेणा किम्मे सै कोनी। तो मैं करवा दूंगी काम। ना, मैं कर लूंगी, कोई बात ना, तू छोटी है। फिर छोटी होगी तो क्या हो गया? अर ऊं भी थम मेरे तै बड़े हो, थम काम करते अच्छे कोन लागो। ना, ना, रहण दे तू, नहीं, नहीं है बस, मैं ही कर लूंगी काम। तू इस गेम में बड़ी रही है सारा दिन। के भाभी, खेलण दे, तम बतलाण लाग रही, बतला लो। हम भी बतलावां हैं तो तम भी बतला लो। और के, अर ऊं भी नणद तो न्यू होया करे फ्रेंडां की ढाला, थम अपणे फोन में बड़े बैठे हो। तेरे मैं के बात करूं थारे तै? कुछ भी कर लो। आपस में बतलाण लाग रहे हो, मैं काम कर लूंगी, मैं कर लूंगी। तम दोनों छोड़ दो, मैं कर लूंगी। ना, मैं करवा दूंगी, थम बैठो। चा पीणी है दोनों ने? ना, मैं बना लूंगी, रहण दे, तू बैठी रहो, तुम दोनों एक दूसरी बात कर लो, ठीक है? और वो न्यू कहूं थी, मन्नै गाम जाणा है रोहतक, वो के नाम ले, टूम दे दे तेरी उधारी। मेरी टूम? हाँ। वे तो मन्नै माँ तै दे राखी है, माँ धोरै हैं सारी। फिर माँ तो मन्नै देवै कोनी, तू ले दे फिर, मैं चली जाऊंगी गाम। फिर माँ तै मैं मांगू? हाँ, तू मांग ले। कहण का मतलब यो, माँ पै लेके ना, अर थम इन्नै दे दो। अच्छा, मैं माँ पै मांग के ना फिर थारे तै दे दूँ? हाँ, फिर ये गाम जा आएंगे, फिर आके उनके दे देंगे। हाँ, तो मैं माँ तै कह दूंगी, दे देगी माँ। एक सेट बहुत है। हाँ, एक सेट बतेरा। बतेरा ना? बतेरा, कान्या के भी ले लिए। हाँ, कान्या के भी, पूरा सेट जो भी हो। भाभी, क्यों बावली हो रही तू? बावली कोनी हो रही ना, अलग अलग भी आवै, पूछ के देख इसनै। आवै है अलग अलग भी, फिर एक में तो तार गलवाणी है, सोने का है वो, उसमें तार कोनी गल रही, और माँ नै गलवा दी होगी तो बेरा कोनी। टूटेड़ा के करूंगी मैं, तार तो गलवा। माँ कहे तो थी, बोले मैं गलवा दूंगी डोरी तो। मैं वा ए कहूँ ना, माँ नै गलवा दी होगी तो बेरा कोनी ना। हाँ, तो फिर पूछ लियो। कद आओगी भाभी? ये पे लागेंगे एक दो दिन तो। अच्छा, ब्याह का काम सै। अच्छा, ब्याह है के? हाँ। चला, मतलब, सही के लिए, देख। चल पड़िए तू भी गेल्या, क्यों छोटा मन करे? इसीलिए ले जाण आले होंदे तो न्यू कहे, तैयार हो ले। रिश्तेदारी तो भी जाया करे। बताइए। तैयार तो होगी, छोटी सी पर चल पड़ी। वा ए बात है, बताऊं, ये 2-4 दिन पहला चले जाओगे ब्याह में, हफ्ता 10 दिन पहला चले, कार्ड तो अपणा आ ही रहा है, बाद में हम सारे इकट्ठे चालेंगे, इसमें रूसण वाली के बात है? मैं भी पहले चले जाऊं और देख लियो रोहड़ा का रंग सा। चल पड़िए फिर। ना, फिर मैं कोन जाऊं। क्यों? या भाभी एकली रह जाऊंगी, छोटी। या बात भी सही है। ठीक है, तो मैं माँ तै पूछ लूँ तो एक बार, है? ठीक है, लो, कर लो तुम बात। ज्योति, कर लिए वो काम है? निशा। अच्छा, ज्योति निशा, कोनी याद रहता। सारी हाण तेरा ज्योति याद रहो। तू रोवे है तो सारे कोई ना, मैं तो थारे खातर ज्योति ए बराबर सूं। छोटी सूं थारे तै तो। ठीक है। धीरे धीरे फोन में ले ले। के करूं? चल, चलांगे बाहर। और नहीं तो रखड़ी हो जी। एक तो न्यू कहती, भले वहाँ कर लूंगी, मैं कर लूंगी, तो कर ले। थोड़ी बहुत तो मदद करा दी। मन्ने है ना रेस्ट दे दो, दो दो भाभी आ रही है, मन्ने बेड पे सोण दिया करो, का गेम खेलण दिया करो बस। ये बालक कोन रही तू, ठीक है? हैं? कहण का मतलब के थारा? तेरा रिश्ता ढूंढण लाग रहे तो काम सीखेगी जब तक मैं लखणा होगा। इतना काम तो आ हमने, और ना तो हम ही ना गाल दूंगी। आजा, आजा, तो गाल देवांगे खामखा। ये तो निशा ने सही काम कर दिया। गाम तो चली जाऊंगी पहर के, सुथरा लग सारी मेरा भी, ना खाली गलो और मेरा। ओहो हो, देख के सुथरी लागे है। ये वो काढ के दिखाइए। निशा का लिया है। अच्छा। हाँ। तू के करेगी इनका? तो फिर मन्ने पहर के नहीं जाणा गाम में। मैं इसका गोल्ड लोन लूंगा अर बावली काम आवेंगे। ठीक है। तो काम तो आवेंगे, अगले के उल्टे भी तो देणे हैं। तो उल्टे दे दिए, कह, उल्टे देगी? और? उसने तू न्यू कह दिए ना, कभी मैं ब्याह में गई थी और किसी ने चोर लिए, ठा लिए किसी ने। अब अगली मांगण लागी तो मन्ने तो दिक्कत हो जाएगी, मैं कित तै ल्या के दूंगी, चोरी कर ली, न्यू क्यूकर बोले, किसी की झूठ बोली जागी आगे? तो झूठ बोलांगे, बालक कोन पालने आगे? बालक तो पालने हैं। फिर इनका आगे सच्चाई बताओगी तै, अगर हमने बेच दिए, न्यू कह दिए ना कि ब्याह में गई थी और किसी ने ठा ली। ठीक है। ठीक सै। न्यू मुंह ना सजावे, तेरे खातर करण लाग रहा सूं मैं, बालकां खातर करण लाग रहा हूँ, अपना भविष्य बदलण खातर करण लाग रहा हूँ मैं। तो फिर मैं ब्याह में तो जाण दे मन्ने। हो रहा है ब्याह में, कह दिए माँ ने, पूछे तो। ठीक है। फिर ना जाऊंगी तो न्यू कह देगी निशा भी एक। मन्ने 1 लाख रुपये जरूरत है, और मन्ने इसा काम सिस्टम छेड़ राख्या है कि उनमें 1 लाख रुपया लागे लागे। और ये तो शुक्र मान, तू टूम लिया इसकी, कि मैं पीछे तेरी के करूंगा। देकर टेक ने लेके गोल्ड लोन और छाया बनाऊंगा, एक नंबर की कोठी काढूंगा। माँ ने बेरा पड़ गया ना, जीण नहीं देगी मन्ने भी। माँ ने न्यू कह दिए, न्यू कह माँ, उड़ै चोरी होगी, और जो उड़ै घर तै चोरी हो जा तो फिर के कर लिया रे? कोई और ठा ले जा रे कोई। ठीक सै। ठीक सै ना? ठीक है। हाँ। मेरा सो गयो। माँ ने बेरा पड़ गया, मन्ने तो घर तै काढ देगी। ठीक सै, जो कुछ करेगा। ओहो, भूख लाग रही है, मैं तो रोटी खाऊंगी। मोनिका दीदी। हाँ? वो मन्ने कुछ काम है, डट जा, मेरे याद आ गया, मैं कर आऊं। हैं? पर मेरी बात तो सुनो, मैंने को काम याद आ गया। ठीक है, बाद में पूछ लूंगी। आज तो निशा घर आई है और आ भी रही है। कई दिन हो लिए गोली देते ने, आज तो पूछ लूं के बात है के ना। वो मोनिका जीजी। ए मरगी मैं, ए पेट में दर्द हो रहा सुत्ता है। जीजी, के बात होगी? ए मेरे पेट में दर्द हो रहा है सुबेरे का ए। तो गोली दवाई ली है के? न्यू एकदम तै क्यूकर पेट में दर्द हो गया? सुबेरे का पेट में दर्द। अच्छा, मन्ने बात करनी थी। गोली बाद में करिए, पहले गोली दवाई ले दे, लेंदी हो तो। मैं ल्याऊं हूँ, गोली ल्याऊं हूँ। ए ले दे जल्दी, मेरा जी लिकड़े जा रहा है। ये गई है, ये लोग भी मन्ने मरवा के छोड़ देगा। एक के घर में तो रहना होगा। आए, के बात होगी? माँ, कुछ ना, मोनिका जीजी का पेट में दर्द हो रहा, दवाई पानी लेकर जाऊं थी। अरे यो के सै? या चांदी की पहरी हांडै है, वो सोना का हार, अरे वो कानां के लिए थे, वो कड़े सै? वो माँ, वे वो मैं, वो के हो सै? हैं? माँ, मैं धर के भूल गई। धर के भूल गई? याद कोनी। इन्हें प्लास्टिक की टूम कोनी, धर के भूल गई। वो सोना की सै, हैं? तू न्यू कह मैं पहरूंगी। कही तो न्यू थी मैं पहरूंगी, फिर ध्यान कोनी रहा, वे भूल गई मैं। भूल गई? अक तेरी बेबे का भोबा भर आई, उसने दे आई तू? ना माँ, उसने क्यों दे के आऊं थी, वो तो मैं के मैं मैं करना है, वो लाना है जिब की। सच्ची बता देगी के? माँ, झूठ कोनी बोलती, साची कहूँ, मैं धर के भूल गई, याद कोनी कड़े है। कान खोल के सुन ले, वो टूम टोह के ना अर मन्ने दे दिए। अच्छा, अर ताई तो भूल गई धर के ना। मन्ने सारे के ढूंढ ली, कोनी पाई किते भी। पावे कोनी, पाण की जगह धरी ए कोनी। ये उसने तेरी भाण ने, अर मन्ने बेरा सै, वा तो सांप की ढाल मंडली मारी बैठी सै, अर तन्ने भेड़े भी कहेगी। नर भागे। माँ, मेरी बेबे ने क्यों कहो है? उसने तो टूमां का बेरा भी कोनी, उस पर तो मैं खुद लेके आई थी। अच्छा, तेरी बेबे ने तो क्याहें का कोनी बेरा, हैं? अर तन्ने बेरा सै, वो टूम टोह ठा के ना, अर मन्ने पकड़ा। अच्छा, अर तावली टोह ले। तो आई बेबे आली चाल के ना, बेबे करेगी तेरा नाश। माँ। उरै नै आ, उरै नै आ, माँ की बच्ची। 2 घंटे हो लिए, वा टूम पागी के? कोनी पाई। कोनी पाई? क्यों ना पाई? घर खा गया, आसमान खा गया उनने, हैं? साची साची मुँह क्यों ना कहंदी, अक मेरी भाण ने भी आई। माँ, उड़े ना देख आई ना मैं। एक बात बता, तू कड़े तै झूठ बोलेगी, कड़े तै झूठ बोलेगी, हैं? शर्म लाज सै के ना तेरे? माँ, झूठ ना बोलती, अर वे टूम मेरे पे तो मोनिका जीजी ने ली थी। मोनिका ने ली थी? ये मोनिका का नाम लगा दे, हैं? एक बात तो सै, घणी कसूती झूठ बोलणी आवै तन्ने तो, हैं? कदे तो न्यू कह मैं धर के भूल गई, कदे न्यू कह सै बेरा कोनी कित गई। माँ, चाहे बुला के पूछ लो। मोनिका ए! आए, या के कह है? वे टूम ली थी जीजी, वे दे दो, माँ मांगे ही। मैं तो कर दी थी। हाँ? माँ झूठ बोले, ली थी इसने मेरे पै। ज्योति, तू बता, तेरे आगे बात हुई थी ना, मांगे थी ना मेरे पै, पूछ। हाँ, ज्योति तै पूछ। जिक्रा तो हुआ था मेरे आगे, फिर पाछे तै दी हो तो मन्ने बेरा कोनी, मेरे आगे तो दी कोनी। अच्छा। या तेरी टूमां का के करे थी? माँ, इब गाम गई थी जब मांग्या था इन्ने सेट पूरा, मन्ने नुए लिया था। अक जीजी न्यू बोली, अक मेरे तै तो देवे कोनी माँ, अर तेरी टूम है, तू ले ले। घणी कसूती धर्मात्मा सै तू। अर आए, तेरा खुद का मन्ने कितनी टूम चढ़ा रखी, तन्ने इस आली लेण की क्या जरूरत पड़गी? कड़े ली थी माँ, झूठ बोले सै। मेरा वो अपने घाल रखी, वो ना समझती मेरे पे। बता, ये तो है, कति अंत आ लिया सै, माँ, साची बता दे। जीजी, झूठ क्यों बोलो? मैं झूठ बोलूं निशा? माँ, मैं झूठ ना बोलती, सच। बताओ है, तो घणी खप्पर भरी है। बर्दिया होगा इसका ढोबा, वो तन्ने किम्मे ना दे रहा। के कहण लाग रही सै यो? क्यों, क्या हो गया? क्यां तै मारण लाग रही भाभी के? अच्छा, और इसने ढाई बड़े दी? ढाई बड़े के तै बेचे है। और आए बेबे, तू भी खड़ी खड़ी देखण लाग रही, छुड़वा कोनी सकदी भाभी ने? घणा कोनी बोलै सै। ऐसा मारूंगी चपेड़ा, मुंह फिर जाएगा तेरे, कान पे काम क्या करे? माँ, बोलण तो तू लाग रही है, अगली की टूम थी, वा किम्मे करे। रे, करड़ा काम हो गया, मन्ने ज्ञान देण लग गया, तो जमा ए कोनी सुधरै थी, हैं? माँ, साची कहूँ, झूठ बोले जीजी, अर मैं किते ना देख आई वे टूम। या तेरी हाँ बहुत सुन ली, आगी समझ में? अरे मन्ने तेरी कोई बात नहीं सुननी। अरे एक काम कर, ये ढूंढ में तै लिकड़ जा, जब बसना सै ना, तो तेरी भाण तै सारी टूम लेके आ जाइए। माँ, मेरी बेबे कित तै लेके आओगी टूम, अर उड़े कोनी टूम। फिर झूठ बोले है, हैं? फिर झूठ बोले है। मारण क्यों लाग रही माँ तो इसके? सच्ची तो बोलना है कोनी। माँ, साची बोलूं, कोनी उड़े टूम। मोनिका जीजी ने ली थी, झूठ बोले या। अच्छा, या झूठ बोले सै, हैं? तेरे पे बस कह दी ना, इस घर तै, और कति लिकड़ ले, राजी में लिकड़ेगी के? तो सवेरे का जी घबरावै है, ना फोन ठांदे सासरिये उसके, बेरा ना निशा के ज्ञान है। कौन आ गया इबे? आई। बेरा ही ना। निशा? के बात होगी? और कोई गैल भी कोनी आया, एकली? उरा, बैठो। के बात होगी? रो क्यां तै? मेरी सासू ने घर तै काढ दी। घर? न्यू कहवे कि तू जो टूम तेरे पे मैं मांग के लेके गई थी ना, उल्टी दे आई तू अपनी बेबे तै, अर उन्नै जाके ना उल्टी लेके ना तई घर में मत बड़िए। उल्टी दे आई, उल्टी लेके आ, कड़ै गई ऑटो में? वे मेरी जेठानी ने ले ली मेरे पे झूठ बोल के ना, और आज सबके सामने नाटक एक फिर तरह थी। अरे मेरे नरे मारे। चुप हो जा, चुप हो जा, चुप हो जा। ना, इतनी टूम ना ले गया। तन्नै पहरनी थी तो एक सेट बहुत था, तू सारी ठा के चाल पड़ी। मेरे तो मेरी सासू ने मंगाई थी, न्यू बोली काढ़ लिया, उड़ै तेरी बेबे खो देगी उननै। तो उसनै न्यू कह दे रे, न्यू कह मौसी, बेबे नै खोणी होती तो इब तो पहला ही खो देती। हैं, बचपन तै ही लेके इतनी हो संभाल के टेक रखी थी, जरूरत कोनी थी। मन्नै ना बेरा था, मेरे तै तो जो कर गई, मैंने न्यू कर दी, मेरी के गलती है इसमें? बावळ बेटा, जदे तो घाघरू थोड़ा बहुत ज्ञान ले लेती ना तो बढ़िया रहता, लेकिन ना, बचपन तै लेके अर इब तक तेरे वो के वो कहानी चालण लाग रही है। अर तू चुप हो, तू रो ना, ले मैं पाणी ले आऊं हूँ, देखां ही किम करांगे। 3 घंटे हो लिए, अर मनीता इब ती ना आली। बारिश होर आगी, इब देखियो वा क्यूकर आओगी। मेरे तो टेंशन हो रही है, के करेगी, क्यूकर जाऊंगी मैं घरां उल्टी। बिना टूम के तो मैं घरां भी ना जा सकती। भीज और गई रे। कित रह गई थी? अर देख भीजती आवै सै। अरे किम्मे ना, थोड़ी थोड़ी बूंद आऊं थी, बैठ। बैठ, पाणी लाऊं के? पाणी पुणी तो छोड़ दे। चाय बनाऊं? चाय भी पीवांगे। अच्छा, देखिए एक बार। यो किसका लिया ये? अरे, तू देख, ये ठीक है, और यो है मांग टिक्का। तू एक काम करिए, तेरी सासू नू कह दी, न्यू कह नया बनवा के दिया है, जो टूम नू मेरे बेबे ती उल्टी दे के आई थी ना मैं, वो तोड़ फोड़ की वो नया डिजाइन बनवाया है, ठीक है? तन्नै बेरा कोनी, वा किसी आडे दिमाग की है, बिना दांत आली, सिर पे चढ़ जागी, न्यू कहेगी, अब वो ही लेका, वो भारी था, यो हल्का है। यो उसका डबल का बण्या है, न्यू तो देख ले, इसमें नग कितने हैं। देख लिए, मैं तो ले जाकर दे दूंगी, फिर किमे कहेगी तो? किमे कहवै ना, तो कोई दिक्कत कोनी, मैं कुछ ना कुछ जुगाड़ करके मैं और बनवा दूंगी, हैं? इब तो फिलहाल तेरे घर में तो शांति हो जाएगी। न्यू कह दिए माँ, वो सेट है ना, न्यू वो ज्यादा पुराना हो रहा था ना, तो टूट गया थोड़ा, हाँ, इस करके न्यू मेरे बेबे ने नया डिजाइन बनवा के दिया है। पर मैं सच्ची बोलूं हूँ, मेरी जिठानी ने लिया वो। तो कर के इसका, हाँ, ये बागली नाटगी ने, वो कह्या करै है ना कि मर्दां का लठ तो पकड़ ले, पर या जबान किसे की ना पकड़ी जा। उसकी तो जरा सी लागी, कह दिया अक मन्नै कोनी लिया, पर वो तू जाणै है और ऊपर आला परमात्मा जाणै है कि वो किसने ली है और के करया है। बाकी तू चिंता ना करे, वो न्यू कह्या करै, झूठ घणे दिन किसे की कोन चाल्या करै, 100 दिन चोर के और एक दिन साध का, आणा ही आणा। फिर इब तो इब चुप रह, इतने सवाल जवाब ना करे। एक तो मैं मींह में भिजी आई हूँ, न्यू नहीं दो घूंट चा प्या दे। पूछी थी मैंने तेरे ताते की साथ चा की। लड़न खातर तैयार होगी, फिर तैयार हो ले साइड देसी। ले आऊं चा बना के। आ तेरे सासरे चली जाइए और कोनी भुगती जांदी मेरे तै। मसां पैंडा छुटवा। मैं फेर रोंदी आऊंगी, फेर अच्छा लागेगा तन्नै? मैं फेर किमे न किमे देके फेर उल्टी भेज दूंगी। तू मन्नै कुछ ना कुछ सामान देकर ना अपने तै दूर कर देवे, मैं कोन बोलूं तेरे तै। अच्छा, मैं बेरा के कहूँ हूँ, मैं न्यू चाहूँ हूँ तू खुशी खुशी तेरे घर में रह। देख, फिर झूठ बोल के ना, अब म्हारी, फिर न्यू तो वे न्यू करके ना, तो म्हारी सारी टूम ले लेंगे। फिर ले लेण दे, अपना काम भी क्या नहीं है। क्यों बता? तेरे ब्याह में काम कोनी आऊंगी। मन्नै कितने परथे करवाने, मैं तो तन्नै ही देख देख के छक रही हूँ। ये रोज रोती आवै ना, आज बेबे या मंगाई है, कल वा मंगाई है, मैं किसका करूंगी, मेरा कौन लेके आओगा? कहूं थी तेरे तै, ब्याह मत करे मेरा, पर ना मानी कोनी। मन्नै तो रिश्ता तोड़न खातर भी इसे उल्टे सीधे काम करे। डोली में पाणी कौन लेके जाया करे? पर बेरा ने बाल्टी थी वा, डोली ना थी। हाँ, बाल्टी में पाणी कौन लेके जाया करे? अगले भी नकटे थे, आए करके के मेरे पे था जमाए बैठे थे वे। देख, मेरा एकला का आदमी का यो फर्क हुआ है। इब ना जब मैं एकली होंदी ना, मैं भी बारिश में भिजी आई थी, मैं सैर देसी चाय भी बना ले। ल्याऊं चाय, लेकिन तेरे चक्कर में बना के चाय। 50 रुपए मैं तो ल्याऊं, जब कह दी ल्याऊं। क्या ना ल्याओ तू। देखो, कर तो दिया, ना मानेंगे तो और देने पड़ेंगे। अर असल तो कहा करे है ने, एक बार मुंह खुल जाए छोरा आला का, तो बार बार फिर उन्हें ले या लेण देण की आदत इसी पड़े है। बेरा ना माँ, मैं ठीक कर रही हूँ गलत। ले माँ चा। ले बेटी। निशा। हाँ? आजा बेटी, उरै सी बैठ मेरे धोरै। क्या हो गया? ए बेटी, हो के था, बतला लेंगे सासू बहू के मैं। हैं, कोई है ना बैठा, सारा दिन काम कर लागी रह सै। फिर माँ, काम भी तो करना जरूरी सै, ना तो माखी बन बनाऊंगी। रसोई में कासण छोड़ के आई सूं, इकट्ठे करने हैं। ए बेटा, कर लिया अलग अलग, पर मैं न्यू कहूँ थी, वो देख, तेरे हिस्से की जमीन सै ना, उड़ै थारा घर ना है। अर वो अपनी लिया बेटी, वा तेरे लिए बेबे सारी न चाट जाएगी, पाछै के करेगी? जमीन अर मैं लिया हूँ? माँ, तू के कहवै है, सोचा भी है कुछ? मेरी बाहण नै करया, इब ती मेरा जितना भी कुछ करया है, पाल दी, पोस दी, ब्याह दी, थ्या दी, अर इब भी लेना देना वा ए करण लाग रही है। जब मैं हिस्सा लियाऊंगी तो फिर मैं जाके बड़ूंगी कड़ै? ए बावली बेटी, उसने कोई नया काम करया सै? अर फिर बड्डी भाण सै, जब तेरी माँ जीवंदी और तो वा करे रे, अर इब भाण ना करेगी तो और कौन करेगा? अर जो तेरा बड्डा भाई और तो वो करे रे, उसने तो अपना फर्ज पूरा करया है। पर माँ, मैं हिस्सा क्यूकर मांग सकूं उस पे? बावली बेटी, थोड़ी सी सोच के देख, जब माँ एकली बैठ के सोचेगी ना, तेरे सारी दिमाग में आऊंगी। तड़कै नै वा तेरी भाण ब्याह करवा लेगी, और वो जितना बच रहा सै तेरी जमीन जामीन और की में जितनी भी बच रही सै सारी प्रॉपर्टी तेरे माँ बापा की, वा सारी लेके ना जाएगी सासरे, वा के उड़ै छोड़ के जाएगी, और किसका सहारा छोड़ेगी? सहारा छोड़निया तो कोई कोनी, पर पर के? मैं करूंगी बेबे तै बात। किमे बात ना करनी, जो तेरे हिस्सा में आओ सै ना, वा तो तू अपनी लिया, आगी समझ में? अर तेरा आगे काम आओगी, आड़े ठाठ करेगी बावली, अर उड़ै छोड़े उड़ी के फायदा सै? अर वा तेरी बेबे घणी स्याणी सै, आगी समझ में? जिब्बे आज तक तेरा आगे न्यू जिक्र ना करया अक बेबे बाबू की इतनी जमीन सै या तू भी ले जा। तो माँ, इसमें जिक्र करण का कौन सा मतलब? ये मन्ने किसी चीज की जरूरत पड़े है तो मैं जाके बारणे खड़ी हो जाऊँ हूँ, और आगे तै आगे मन्ने वा चीज देवे है, तो मैं उस तै हिस्से की बात क्यूकर कह दूँ? तो बस इब तू न्यू ए सोच ले, अक तन्ने जमीन की जरूरत पड़गी। फिर मन्ने तो जमीन की जरूरत कोनी। अरे सै, तन्ने कोनी, हमने सारया ने सै। थोड़ी सी न्यू देख ना तू, के बेरा किसा घर बार में लाग गए, किसे लोभिया मिल जाओ उसने तेरी भाण ने, और वा इसा कह दे उसने कोई शर्त धर दे, अक बेबे सारी जमीन म्हारा नाम होनी चाहिए, या भाई जमीन लेके आओगी तो वो करेगी, मकान सै के बढ़िया, तो न्यू बता कि वा ब्याह पाछै उड़ै रह के जागा थारा। हाँ, या बात तो सही कहवै है। और जा अगला का जी लोभ में आ गया, जिसका तेरी बेबे जागी, तो फिर तेरे पल्ले के रह जाएगा बावली? बात में पॉइंट तो है। तू चाय पी ले, मैं बात करूंगी। बात नहीं, करड़ी करड़ी कह दी उसने। ठीक है। अच्छा, और अपनी जमीन ले आइए। अच्छा। बेबे आली आई सै चाल की। के बात, क्यूकर मुंह लटकाई बैठी है? कि मैं ना बस दुविधा में पड़ी हूँ, बात कहूँ के ना कहूँ, समझ में ना आती कुछ। के बात होगी? माँ ने किमे कह दी, भाई ने किमे कह दी, भाभी ने किमे कह दी? ना, घर क्यां ने तो किसे ने इसी बात ना कही, पर माँ कहवै थी अक वो तेरी बेबे का ब्याह हो जाएगा, वा जो तेरा जमीन बाटा आवे है वा लिया। फिर मैं क्यूकर मांग सकूँ हूँ? उस तै जाके मैं क्यूकर कह दियो, अब मन्ने तो मेरा हिस्सा चाहिए। तो पागल, तेरा हिस्सा है, ले सके तू, कोई दिक्कत नहीं है, ठीक है। इसमें देख, माँ ने कोई गलत नहीं कही है। अगर माँ ने किमे गलत कही है तो मन्ने बता भी। ये तो देख बात सही है भाई, तेरी भाण सै, ठीक है। इब ती मेरा करती भी तो वा ए आवे, मेरा लेना देना सब कुछ, रुपया धेली का सब कुछ वा ए तो करे तो है। तड़कै तेरा कौन करेगा, न्यू बता। तेरी हिस्से की जमीन सै तो तेरा फर्ज बना है ल्याण का, देख। बना है के? हाँ, तो माँ ने किमे कही हो तो बता। ना, या ही बात कहवै थी, बस न्यूए सोचू थी, हिस्सा मांगू के ना मांगू। जाके मांग, तू हकदार है उसकी। के सोचेगी मेरे बारे में? किमे कोन सोचा, सोची जाए जो किमे सोचना, तेरा हिस्सा सै, जाके मांग ले, कोई दिक्कत नहीं इसमें। सोच के देख, काल नै वा ब्याही गई तो बंटवारा होगा कि नहीं होगा? अर तेरे भाई भाभी होते तो भी उनका बंटवारा होता। इब बता, तेरे जाण में के दिक्कत सै? जो तेरा हिस्सा बणा हो लिया, चाहे आज जा, चाहे मेरी ओर तै काल जा। सही कहो हो, फिर तो मैं अपना हिस्सा मांग भी सकूं हूँ। अर कौन सा गलत काम सै यो? मैं आज ही चली जाऊंगी। हाँ ठीक है, तू जा अर मेरे रोटी घाल दे। ल्याऊं रोटी घाल के मैं। अरे बेटा, देख, 3 साल में आया, घर में चांदणा सा हो गया, बाळकां बिना भी किसा रहणा सै भाई। तो भाई, रहणा तो पड़ेगा बाहर, कमावां भी, ये और घर नहीं रह लिया। अरे बेटा, तू दूर रह जरूर सै, पर मेरे न्यू रही जा सै, बेरा ना कुया रोटी खाई होंगी, कित बैठा उठी होगी, किस तरह रंदा होगा। माँ, उठै क्यां की टेंशन कोनी, सब मौज है ना। तो हमने खुद बनानी ना हमने की, मतलब सवेरे उठते मिल जाए, दिन में मिल जाए, रात में मिल जाए, नौकरी करी र अपना सो जाओ। ठीक सै भाई, इब कहीं इसने भी ले जी थोड़े। अरे बहुत दिन। इसका के करूंगा मैं, उठै लाश का देखिए, तो खा खा के देख, गया जब यो देखिए, जमा पतला था, और या डांगर देख। अरे विदेश तो देखा होगा कम से कम, हैं? विदेश तो देखा होगा। और हांडूंगा हफ्ता एक भाई। और बेटा, मन्नै न्यू बता, उड़ै उस में किमे तनखा बध गई के तेरी? अब तनखा घणी है, तेरे धोरै पहुंच जाए लाख रुपये, बात खत्म। अरे बेटा, रुपये तो घणे पहुंच जा सैं, फिर न्यू है, जोण सा बाळक किते अलग चल्या जा ना, माँ नै तो उसे की न्यारी सूनी रहा करै सै। तैं मन्नै न्यू बता माँ, सारी बात छोड़, घर नै बता। बेटा। भाभी है, छोटला भी बहू सै, ठीक रहे कि नहीं सारे? हाँ बेटा, सारे ठीक ठाक सैं, कति मौज हो रही है। हर एक यो रहा, देख, मेरा जी लगाणा, मेरे धोरै तो यो बैठा रह हर दिन। इसका और ब्याह करवा दे माई। अच्छा, इसका करवा दूं, तै कोनी करवाओ के? मैं तो करवा लूंगा, इब घणी जिंदगी पड़ी मेरी तो। विदेश में करवाऊंगा भाई। मन्नै तो ऐसा लागे सै विदेश तै बहू ल्याओगा यो है। अरे नहीं माँ, किसी बात करे है। तै करवा भी उठ कराई ब्याह। ठीक सै बेटा, मैं तन्नै कहूँ सूं बस, इब आड़ै कई दिन ताईं डट के जाइए, घर नै, घर की रोटी, चूरमा, हलवा, ये खागा। कोनी, मैं 3 महीने रुक सकूं, इससे ज्यादा कोनी रुकूं, क्यों मेरी नौकरी पै लात मरवाओ माँ, फिर तै उरै है ना भाषण दिया करेगी, निकल जा, कर ले किमे, करदा कोनी। तो तै इस छोरे के क्यों चोले मारै सै? मैं तो बताऊं सूं, करदा कोनी किमे भी। तू रहेगा इतना, यो तो माड़ा हो जाएगा, मन्नै लाग्गै ढंग। इसनै तो कर दूंगा माड़ा, देख सवेरे नै ठा के लेके जाऊंगा। अच्छा, ले। पढ़ूंगा। कॉलेज हो गया पूरा तेरा? हाँ। और फिर घर नै बैठा तू? फिर फार्म फॉर्म तो भरण लग रहा हूँ। तो रिज्यूम तो भेज देता मेरे धोरै, मैं भेज देता कोई सा बाळक धोरै। न्यू तो 24 घंटे व्हाट्सएप पे वीडियो कॉल तो बहुत कर ले तू, भाई दिखाइयो कित सै, दिखाइयो कित सो, ऑफिस दिखाइयो थारा। और रिज्यूम कोनी भेजा था तेरे पे? ये भेज दूंगा भाई। ये भेज दूंगा भाई। ठीक सै बेटा, इसकी और किते न किते तान लाग जा, मौज सी हो जाएगी। इसनै जल्दी और मिलेगी माँ नौकरी। हाँ। खड़ा हो ले, लिया किमे ठंडा पानी पुनी लिया और किमे नहीं तो। जा बेटा। या रही भाई बोतल है। देख ले माँ, ये पहले भर के तो रखी अगला ने। और इसका के भाई का वो कोनी, तो चढ़ रहा सै, मेरा भाई आओगा, भाई आओगा, कई दिन हो गए कर दन। बाल नहीं सूखा। नीचे का फोन। हेलो। कड़ै है? घरां ए सूं। ठीक। बोल क्यूकर है तू? सही बोलूं हूँ। तो ये कड़ै सै का के मतलब है? न्यू नी बेरा छोटे बड्डे तै किस तरह बोल्या जाया करे? मन्नै सारा बेरा है। तू घरां है ना, घरां ही रहिए। के बात होगी? फिर सासू तै लड़ाई होगी के तेरी? मेरी लड़ाई नै छोड़, घरां ही आण लाग रही हूँ मैं, आपे बेरा लाग जाएगा तन्नै। ठीक। तीसरे दिन का काम हो गया, फिर किमे न किमे डिमांड होगी। लाग्गै है एक दिन सारा सौदा ही बेच के नेती दे दियो, जब ये रांद कट सकै है। तीसरे दिन का काम हो गया, कदे किमे अर कदे किमे अर। तेरा दिमाग खराब हो रहा है के? के बोलण लाग रही है तू? सही बोलूं हूँ, अर हिस्सा चाहिए तो मन्नै चाहिए। लेगी जागी कड़ै हिस्सा चाहिए, सारा काम तो मैं करण लाग रही हूँ ना। और तू ये चीज क्यां तै भूलण लाग रही है? इसमें हिस्सा बांट के आपां भाई भाई थोड़ी ना हां, जो इसमें तो दीवार खिंचवावांगे। भाई कोनी तो भाण तो हां, अर ब्याह तो तू न्यूए ना कराती, अक यो सारा कब्जा तेरा हो जाएगा। निशा, या तू कोनी बोलदी। मनीता, मन्नै जो कह दी ना। एक तो है ना तमीज तै बात कर ले। तू भी तमीज तै बात कर ले तो। निशा, आ छोड़ियो। अर के बदतमीजी है या? सारे संस्कार भूल गई के? हाँ, तो या गलती तू भी दोबारा मत कर दिए हाथ आण की, समझ गई? और बड्डी है ना, तो इसका मतलब यो कोनी अक जो तू कुछ भी कहेगी मैं मान लूंगी आराम तै। अच्छा, मेरी बात सुन निशा, आराम तै, शांति तै देख, उनका कुछ ना बिगड़ै। 4 साल में कितना कुछ ले लिया उननै, कदे टूम लिया, कदे ये लिया, कदे वो लिया, सारा तो इस घर तै जाण लाग रहा है। तो जा है तो क्या हो गया, देणे खातर होगा ना आड़ै। देण खातर है, इब मन्नै नू बेरा है, तू हिस्सा मांगण आई है, ये भी उन्हां की वजह तै आई है ना। चाहे मैं किसे की वजह तै आई हूँ, तेरै सुहाण कोनी के तेरी भाण के घर में जावै है, तेरी भाण राजी रहवै? निशा, मैं जाणू हूँ, लेकिन मेरे धोरै ना तो पैसे, आधा हिस्सा के किस तरह ल्या दूंगी मैं रपिये, नू तो सोच, अर यो मकान बिक गया तो मैं कड़ै रहूंगी? वा तू सोच, वो काम तेरा है, कड़ै रहवैगी, रपिये कड़ै तै ल्याओगी, मेरा काम कोनी हो सोचण का। मन्नै हिस्सा चाहिए तो मन्नै चाहिए। चल ठीक है, तन्नै हिस्सा चाहिए है, अच्छी बात है। मैं तो पागल थी ना, जो इतनी सी थी, जब माँ छोड़ के मरी थी, अर ओड़ जोड़ करके पढ़ा लिखा के ब्याह दी, दे दी। तेरा हर वो फर्ज निभाया 4 साल में, हर वो छोटी छोटी ख्वाहिश पूरी करी है, सिर्फ एक ये सोच के कदे तन्नै माँ बाप की कमी महसूस ना हो। अच्छा। पर शायद मैं गलत थी। तू एक काम कर, ना मन्नै इसके हिस्से करने, ना मन्नै कुछ चाहिए, ये सारा मकान तू ही राख ले। हाँ, तो फिर तू लिकड़ आड़ै तै। हाँ। तेरा के है फिर आड़ै? जब मेरे नाम होणा है, तो क्यूँ बैठ के नया चादर भी मैली करे है? दरवाजा परै नै, जा। चल ठीक है। बस रहण दे, ये डोंडरे करण नै है ना, रहणे दे। हाँ जी। के बात, उरे बैठ के क्यूँ रोओ तम? ना, मैं तो मंदिर में आई थी, पर यो बंद है, शायद 4 बजे खुलता होगा। हाँ, तो मंदिर तो सवेरे शाम नै ही खुले है, पर उस्से टाइम आते, इब क्यों आ गए? के करां जी, कदे कदे यो ऊपर आला इसे रंग दिखा दे कि रोड पर तो आणा ही पड़े। मतलब? के बात होगी जी, आप नू क्यों करण लाग रहे हो? कुछ ना जी, वही बात, आजकल अपने अपने ना रहे, धन दौलत सब कुछ पीछे घर रह गया। तो फिर उरे बैठने तै के हो जाएगा जी, अपने घर नै जाओ। के करां, और जब नू कहा करे, जब कोई किसी का ना हो ना, तो वो राजा मंदिर में, यो ऊपर आला सबका है, तो सहारा लेण खातर उरे आई हूँ। मतलब इसका सहारा? घर परिवार में कौन कौन है तेरे? घर परिवार में तो जी छोटे छोटे थे, माँ बाप एक्सीडेंट में चल बसे। एक छोटी बेबे थी, पढ़ाई लिखाई, पाली पोसी, घर बनाया उसकी खातर, ब्याही थ्याही, और 4-5 साल होए हैं ब्याह ने। घर ते धक्के मार दिए, नू बोली सब कुछ मेरा है। तो घर ते धक्के मार दिए? तो वा तो अगले घर की हो ली इब। हाँ, तो उसके सासरिया ने कुछ ऐसा वो करया ना, वो सारे उन्हें के माने है। धीरे धीरे करके सारी टूम ठीकरी जो उसकी थी, मेरी माँ की थी, मेरी थी, सब लेगी। मैं सोची चल तने करना भी के है भाई, भाण का तो कम से कम बस्या रहेगा। देती रही धीरे धीरे करके ने। अरे घर छोड़ के उरे आके बैठगी। तो जाऊं कड़े? जगह वो बंटवारा मांगे थी। अरे बंटवारा मांगे थी तो बंटवारा दे देते, सारा घर दे के आने की क्या जरूरत थी? कम से कम खुद के बारे में तो सोचना चाहिए आदमी ने। ना जी, वो घर बड़े प्यार मोहब्बत तै बनाया था, एक एक ईंट प्यार तै जुड़ रही है, और उसमें मेरे माँ बाप की याद है। मने नु बेरा उसने वो घर राखना तो है कोनी, वो किसी न किसी ती बेचेगी। तो इस तै आच्छा मैं पूरा ही दे आई, क्यों आधा हिस्सा बेच दे, आधा मैं क्यों करे इसको थी? इब रह जाएगी याद पूरी। जो भी है, और मेरा के है, ब्याही थ्याही मैं नहीं, ये भगवान के सहारे कट जाएगी मेरी उम्र, कुछ नहीं। भगवान भी पता कोनी के सोच के अच्छे आदमी का इसा काम करया करे। चलो छोड़ो, आप एक काम करो, मेरे घर नै चाल पड़ो, मैं मेरी माँ नै कह दूंगा, उठै रह लियो। देखो जी, बस दुख की भरी बैठी थी, सोचूं थी कोई पूछणिया हो तो मैं बस रो दूं, मैं दिमाग ठंडा हो गया। रही दूसरी बात, मैं आपनै जाणती नहीं, पछाणती नहीं, तो मैं घर तै क्यूकर जा सकूं हूँ? मैं उरे ही ठीक हूँ। इंसानियत भी कोई चीज होती होगी जी, या पहले जाणे पिछाणे होणे जरूरी हो आदमी तै? इंसानियत तो आजकल रही ए कोनी जी, इंसानियत तो होती तो इतना करया पाछै भी माड़ै थोड़ी ना होंदी। पांचों आंगली बराबर कोनी होया करे जी, और जठै अपणे साथ कोनी दिया करे ना, उठै पराए साथ दे दिया करे। और ये तो सुनी भी होगी, रावण का भाई विभीषण, राम का भाई लक्ष्मण। राम और लक्ष्मण सगे भाई कोनी थे, कजन थे, चाचे ताऊआं के थे, ठीक है। और रावण और विभीषण दोनों सगे भाई थे, लेकिन फिर भी दोनों में कितना फर्क आप देख सको। देखो जी, मैं मानूं हूँ आप बहुत अच्छे हैं, और जब ये ना तो किसनै फुर्सत है किसे गैर के धोरै इतना न्यू टाइम बिताण की, भाई इतना पूछण की, कोई दिक्कत कोनी। आप सुबह शाम आओगे तो आड़ै बात हो जाया करेंगे अपणी। मतलब, इब आपां नै एक दूसरा तै मिलना पड़ेगा, फिर अपनी जानकारी बढ़ेगी, फिर आप म्हारे घर में चालोगे, फिर रहा करोगे। ये तो देखो जी। मन्नै एक चीज बताओ, पूरा किस तरह टाइम काटोगे भाई? कित मंदिर में घूमोगे, कित के करोगे? देखो जी, मैं कित्ते कोनी घूमूं, आड़ै सो जाया करूंगी, शायद यो परीक्षा लेता हो मेरी, आखिर में सब कुछ ठीक हो जाता हो, कह्या करै सबर का फल मीठा होया करै। देखो जी, मैं तो एक इंसानियत के नाते आप तै कही है, बाकी आपकी समझ है। चालो तो घर थोड़ी दूर है, घणी दूर कोनी, बाकी देख लो। ना जी, आप मेरे हाल पर छोड़ दो। ठीक है जी। सही कहा करै, हर तरह का इंसान हो है। एक मेरी अपणी इसी जो ना कदे जिंदगी में समझी ए कोनी। बेबे, मार ना दिए, तेरा भला होगा, प्लीज। के बात देवर, क्यूकर मुंह लटका रहा है? सुबेरे ठीक ठाक गया था। कुछ कोनी भाभी। क्या हो गया फिर भी? कुछ कोनी ना भाभी, क्या होता? किसी ने कुछ कह दिया के? इतनी हिम्मत सै भाभी किसी की कि कोई किमे कह दे और मैं सुन के आ जाऊंगा? वो तो मन्नै बेरा है, फिर मुंह क्यों लटका रहा है? किसी ने तेरी झोटी खोली के? भाभी, सारी हाण मजाक के मूड में ना रहा कर, दिमाग पहले घणा खराब हो रहा है। अच्छा, दिमाग खराब ना करे, चाह पानी लेणी के? किमे कोनी लेणा भाभी। और? मन्नै न्यू बता। मतलब, एक आदमी सारी जिंदगी अपणा घर नै चलावै, भाइयां नै पालै, भाणां नै पालै, पूरी घर की देख रेख करै, अर वे बड़े हो गए, फिर उसकै लात मार दे, उसनै घर तै काढ दे। किसा दस्तूर है भाभी यो जिंदगी का? मेरे तो समझ में ना आई तेरी गोल गोल बात, के करै तू, किसका जिक्र करे है? छोड़ भाभी, तेरे समझ में कोनी आवे। तो चाह ल्याऊं अक रोटी ल्याऊं? बना ले, चाह तू बना। ठीक है। हाँ बेटा, इब तो मैं तन्नै न्यू कहूँ सूं, बस सोच समझ के काम करांगे। एक खर्चे में दो खर्चे लिकड़ ज्या, बेबे नै भी ब्याह द्यां अर तन्नै भी, दोनों काम एक बार में सध जाएगी। ठीक कहो माँ, एक तीर तै दो शिकार कर रहे थे तो। भाई, करने पड़े, खर्चा भी बच जा और वा ए बात सै, रिश्तेदार एक बछर दम तर जाएंगे। माँ, मैं और एक साल जोटा मार आऊंगा बढ़िया बाहर जाके, ठीक सै? तू बेबे का ब्याह कर ले, मेरा तो बाद में कर लेंगे, कोई दिक्कत कोनी। बेटा, दिक्कत तो सै ही, ये तू न्यू देख, ब्याहण जोगा तो हो ही रहा सै, किमे बालक तो रह रहा कोन्या, हैं? अर सारे बराबर के हो जाओगे, माँ भी गंगा नहाई हो जाएगी, या छोरी जा पाछे, अर तेरे बहू आ पाछे। माँ, दो आ रही है ना, उनने सेवा करवा ले, एक और आ जाएगी, थोड़ी लेट आ जाएगी, क्या दिक्कत सै तेरे? अरे तो आ जाएगी, हाँ भरेगा जिब ना, तू आंट मटोले लगावै सै, आए गेड़े या बात कहो सै, अक मैं आगे करवा लूंगा ब्याह, अगली बार करवा लूंगा। भाई, माँ का कहना ठीक सै, माँ के जिंदे जी सारे बालक ब्याहे जा। भाई, माँ जो कहे ना, वो कर ले। हाँ बेटा, मेरे भी तो अरमान सै ना, मैं न्यू सोचूं सूं, के बेरा पाटै सै, तड़के पां पसार द्यूं। फिर बेटा, पाछे याद आऊंगी तन्नै, अक माँ मन्नै और ब्याह जांदी तो ठीक था। माँ। भाई, कोई किसे का कोनी बेटा। मेरी बात सुन, मैं न्यू कोनी कहता ब्याह ना करवाओ, मैं न्यू कहूँ यो सीजन और जा आऊं, अगली बार आऊंगा फिर करवा लिए रिश्ता, ठीक सै? पर माँ, बेटा। एक तो ना तू ये बावली बात ना करे। ठीक सै ना, मैं मर जाऊं, थारी खराब माटी हो जाएगी, के बता क्यों मर जाएगी तू? उल्टी बात करेगा, ये तो इसका भी करना है, यो भी रह रहा है। बेटा, इसने तो तू संभाल लेगा, तड़के न्याय ना पड़े, अक वो करेगा, यो करेगा, अच्छा कमाण लाग रह्या, बढ़िया काम धंधा लाग रह्या। अर फिर तू आए गेड़ मन्ने गोली दे के चल्या जा सै, माँ इब की बार नहीं, इब का, इब की बार नहीं, इब का कर ल्यूंगा। देख बेटा। इब का और अगली बार भी ना कही कर दी, ठीक सै? अर मैं न्यू कहूँ था, मैं जा कहूँ भ्याणी कि मैं लेणा हो तो मन्ने बता दियो फोन करके, ठीक है? ठीक सै बेटा। भाई, मन्ने ले चल आंडे। हाँ, काम क्यों ना कर ले? इसकी तो बेटा ये बात सै, बता के करां? कोन्या समझ में माँ इसके। समझ में तो बेटा ल्याणी चाहिए ना। अर देख, मैं तो न्यू सोची जा सूं, ये बहू दमड़ दमड़ कमावै सै, ये काम करै तै मन्ने ना बेरा पड़ता कड़ै के हो रह्या सै। गली में भी अड़ोसण पड़ोसण पूछी जा सै, अक भाई देख तन्ने ये दो तो ब्याह दिए, अर ये तेरे दो और कुआरे रह रहे सैं, अर ये छोरी सै, इसके खातर भी रोज जिक्र रही जा सै, हम करवा द्यां रिश्ता, हम करवा द्यां। तो बस दोनों बालक ये और लपेटे जा। विक्की का तो कोई सी न कोई सी बहू आप ल्या देगी रिश्ता। और हाँ, तो अर तू भी रे, आगे ना जे, तन्ने डर लागे सै के, अर तेरे भेड्डे खां सै, न्यू कहूँ थी, तेरी ससुराल में जिक्रा कर ले, कोई रिश्ता बता दे तो इसका लक्की का भी कर देंगे, कोई तेरी साली सुली हो। हाँ माँ, मेरे साला का जिक्रा करया था, लक्की जोड़ै छोरी, बात बन जाई, दिया करांगे। ठीक सै बेटा, करवा दी तू। Our new कहा कर, रिश्तेदारी में रिश्ता हो जाए ना, उसतै बढ़िया बात ना होंदी। अर इब सै ना, तू तो मोनू खेत में जाया बेटा, कई दिन हो गए गेड़ा मारी। अर तू बेटा उन भैंसां नै बांध्या जा। तू भाई डांगरां नै संभाले रहियो खेत नै। अर तू सै ना, देखे, बालक घणे सै गली में, ट्यूशन टाशन पढ़ा लिया कर, ठाली पड़्या रह। ठीक सै माँ, करूंगा माँ जिक्रा। गली में एक दो जगह तू भी करिए, तेरी सहेलियां धोरै। मैं बालकां का जिक्रा तो कर दूं, पर मन्ने नू डर लागे सै, कदे सारे बालक कट्ठे होके तन्ने ना पीट जाए, इसे मास्टर बणा मैं। हाँ, पीट जाएंगे नुए। मेरे ते बड़ा डंडा रखूंगा गैल, बोल दे फटकारूंगा। हाँ, रखा डंडा तू। फिर तो माँ, एक और ना रखा कर। आ गए। के बात है? उरे क्यों बैठी भाई? मैं मंदिर में गया, उठै देख के आया, उठै तो कोनी पाई। वो, मैं कहना तो कई दिन तै चाहूँ थी, कोनी, मन्ने अजीब सा लागे है। सोचूं तो नू थी, सब तै सेफ जगह मंदिर ही पाऊंगा, पर ना, धर्म के नाम पर लोगां ने बेरा नी के रच राख्या, मेरे तो समझ तै बाहर है। आणी जाणी अजीब सी निगाह तै देखे हैं कि या उरे क्यों रहवै है, तो ज्यादा मन्ने मंदिर छोड़ दिया। मनीता, तेरे तै शुरू में भी समझाई थी, यो दुनिया का दस्तूर है, लोग बाहर तै किमे और हैं, भीतर तै कुछ और है। आपां देखांगे, आपां नू लागेंगे साफ सुथरे हैं, लेकिन जब उनका भीतर जाके देखा जाए ना, जब बेरा पटा है, भीतर तो उनका गंद भरा पड़ा है। मैंने उस दिन भी कही थी कि तू चाल मेरे गैल, घर नै रहिए आराम तै, पर ना, तेरे समझ में आवे कोनी यार। इब तो जाण भी होगी, पिछाण भी होगी, इब तो एक दूसरा तै प्यार भी करण लग गए यार। इब तो कम तै कम चाल पड़ घर नै। वो बात मैं मानू हूँ, पर नू एकदम तो जावांगे तो तेरे घर आले के कहेंगे, के बेरा एक्सेप्ट करें या ना करें उस चीज ने। खामखा फिर लड़ाई होती हांडेगी अर मैं कोनी चाहती कि मेरी वजह तै किते और किमे बवंडर हुआ है। तू एक काम कर, चाल कोर्ट में, पहले ब्याह कर ले, हाँ, बाद में ना रहेगा बास, ना बाजेगी बांस, फिर तो चाल पड़ेगी घर नै। ना ना विक्की, देख मेरे तो कोई फैमिली में है कोनी भाई, मैं किस तै पूछूं, लेकिन तेरे तो भरया पूरा परिवार है, तो उन तै नू बिना बूझे अच्छा कोनी लागदा। एक काम कर, मन्ने घरां ले चाल, जो सारे एग्री होवेंगे तो ब्याह कर लेंगे, ठीक है? और ना तो फिर मन्ने किते अनाथ आश्रम में छोड़ दिए। चल। चल। आजा। यो घर? हाँ, यो ही घर है। क्या हो गया? अरे घणे करोड़पति कोनी हम, गरीब से आदमी हैं, चाल। बात वा कोनी थी। तो इब के बिल्ली छींक गई है? समझा कोनी विक्की, यो ही तो वो घर है जिसकी वजह तै आज मैं दर दर की ठोकर खाती हांडूं। इसे घर में मेरी छोटी बेबे ब्याही थी मन्ने, और मन्ने कोनी बेरा था कि तू भी इस घर का सदस्य है। मतलब मोनिका भाभी तेरी भाण है? ना। निशा? हाँ, निशा मेरी भाण है छोटी। और तू एक काम कर, जो मन्ने आड़ै देख लेंगे खामखा ना बवाल हो जाएगा। मैं जाऊँ हूँ आड़े तै। विक्की। मेरी बात सुन विनीता, इब तक तो बेरा कोनी के होणा था, के नहीं होणा था, पर इब तू इसे घर में रहोगी और उरे चालेगी, भीतर चल। सुन तो विक्की। माँ! हाँ। विक्की सुन। अरे, या? राम राम मौसी। निशा। तू आड़े? के बात है? धोले हो गए देख के? हाँ, इसका उरे के काम सै? इसका उरे के काम सै? माँ, तन्ने शर्म आई थोड़ी बहुत? क्यों, मन्ने के कर दिया? मन्ने के कर दिया? एक बार देखिए इस कानी, ये पाल पाल के ओड़ बड़ी कर दी, ब्याह दी, थ्या दी, थारा घर का गेट खोल दिया, और तन्ने के करवाया उसके बाद? अरे, मन्ने तो बेटा दाऊ लाड प्यार तै राखी सै, बता के कर दिया इसा? लाड प्यार तै राखी है? लाड के कर काई जाके? बेबे, मेरी गलती ना है। माँ ने मेरे पे ऊपर हमेशा दबाव गेरा। अक आज टूम लिया, आज इतने रुपये लिया, आज वो घर बेच के ना उसमें तै हिस्सा लिया। मेरी गलती कोनी, सच्ची कहूँ। बेटा, एक बात बता मन्ने, माँ ने दबाव दिया, घर में कोई माणस कोन था? अरे मेरे तै बड़ा खड़ा था, इसते बता देती कम तै कम, और किमे नहीं, मेरे तै फोन करवा देती, यो कर देता। इतने बड़े बड़े काम कर दिए तुमने, थोड़ा तो सोच लेते किमे, या तो मैं शर्म खो दी। इसका ब्याह करेगी काल, इसका गैल भी यो करवाओगी के? या भी फिर उरे तै मेरी प्रॉपर्टी लेके जागी, ले दिया इसने, तेरा भी ले जाएगी सब किमे, और इनका भी लेके जागी, कोई मतलब कोनी इनका भी। बेबे, बेटा। मैं सही बताऊँ ना, मन्ने माँ की बात पर सोच्या, विचार करया, पर फिर मन्ने इन तै बात करी तो ये भी न्यू बोले, माँ सही कहवै है, जाके अपना हिस्सा लिया। अर बल्कि इब तो वो घर भी कोनी रह रहा, माँ ने बिचवा दिया वो। शाबाश, तम भी चूड़ी पहर लो, शर्म आनी चाहिए तन्ने थोड़ी बहुत। अरे कम तै कम न्यू तो सोच लो, अपना घर छोड़ के आ रही है या थारे खातर, अर इसकी भाण ने ओड़ तै ओड़ करिए, तमने जम्मा भी कोन सोची। भाई, तै तो समझदार था, सारी दुनिया में के लिकड़ रहा है, हैं भाभी? तन्ने किमे कोनी कही माँ तै? मौसी, तन्ने आधा हिस्सा मांग्या था, मन्ने पूरा दिया। इस बात की मारी कोन दिया मन्ने, अक तू उसने बिकवाइए। उसमें मेरे माँ बाप की आखिरी निशानी थी। मैं तो उस दिन की दर दर ठोकर खाती हांडण लाग रही हूँ, मंदिर में रहण लाग गई। आज मेरा पाटा मेरे धोरै वो भी ना रहा। क्यों मौसी, जब इसने न्यू बताई मेरे ती, अक बेबे गल का सेट, मेरी जिठानी लेकिन मना करगी। मन्ने मेरी माँ का पुराना सेट तुड़वा के नया बनवा के दिया। मगर तू दार खुशी खुशी बस जा क्यूकरे उस घर में। पर मन्ने ना बेरा था मौसी, तू इतनी लालची बन जाएगी। कम तै कम और नहीं तो मेरे माँ बाप की खातर उस घर ने तो छोड़ देंदी म्हारे धोरै। माँ, किस तै बेचा होगा? बेटा, मन्ने तो रामपाल तै ही बेच दिया। मेरे तै न्यू बता, क्यां की कमी थी भाई घर में? मैं कमाया कोनी करता के? मैं हर महीने तेरे तै लाख रुपये भेजण लाग रहा, तू मन्ने बता देती और चाहिए थे तो, कम तै कम यो कुकर्म तो नहीं करती। उसका नंबर दे मन्ने रामपाल का। ना विक्की, रहण दे, शायद मेरे तै फालतू मौसी जरूरत थी। अनीता, मेरी बात सुन, पहले की बात अलग थी, पर तू इब इस घर की होण आली बहू है। मेरा पूरा फर्ज बना है, जो भी तेरी प्रॉपर्टी है, वो मैं लेके आऊंगा। कितने रुपये में बेचा माँ वो? बेटा, 10 लाख का बेचा। माँ, 10 लाख का ही घर था वो बस, मात्र 10 लाख रुपया घर था। बेटा। आगे दुकान भी तो थी, सारा मकान में ही था। तन्ने न्यू बेरा है, रामपाल पूरा चोर सै, और वो मकान कम से कम 40-50 लाख का पाओगा अगर उन्ने 10 लाख रुपये दिए तो। उसके धोरै फोन मिला और उन्ने बुला, 10 लाख रुपये दे दिए उसने, और नहीं है तो मन्ने बता, मैं और दे दूंगा। ठीक सै बेटा, कर दूंगी मैं फोन। अर इब रजिस्ट्री भी कोनी होई सै। अर बेटी, बस मैं इस धन का लालच में आ गई थी बेटी, मन्ने नहीं बेरा था। बिना माँ की बेटियां की तो कदर करनी चाहिए, पर मैं तो वा एक डायन बन गई। मौसी। जो ना बननी चाहिए थी। मौसी, हाथ ना जोड़े, इतना तो छोटे ना बनाओ हमने। अर मैं जो भी कुछ करया, मेरी भाण की खुशी खातर करया। लाडो, तुम इसे घर में रहोगे। अर रही बात, ये तो बस इस घर तै मेरा मन उठ गया, जो मन्ने इतने जुल्म करे, तो परमात्मा भी माफ ना करे मन्ने। अरे मोनिका। बेबे, म्हारे तै गलती होगी। गलती होगी, किसे की चीज लेके नै अर एकदम तै मना कर दे, ये तो ठीक है, मेरे धोरै चीज धरी थी, मन्नै दूसरी बनवा के दे दी, ना तो तन्नै तो सारा चोरी का इल्जाम मेरी भाण पर लगा दिया था। मैं भी मजबूर थी, मन्नै जाण के नहीं लगाया। बेबे, मन्नै तो यो नाट गया अक सोना गिरवी टेक दे, अक ना तन्नै राखूं नी गा। बेटी, जो पीछे नै किमे हो गया सो हो गया। अर इब सै ना धूम धड़ाके तै ब्याह करूंगी मेरे बेटे का। अर बेटी, यो घर बार सब कुछ, सारी कुंजी थारी ए सै बेटी। किमे ना चाहिए मन्नै, सिर्फ दो रोटी दे दियो, थारा जी करे तो। मौसी, किसी बात करो हो आप? ना रोटी देवांगे तो हम कीड़्यां के कुंड में सड़ांगे। अर इसा पाप हम ना कमाणा चाहते। बेटी। मौसी नहीं, माँ, माँ है तेरी या। हाँ बेटी, माँ, मैं मेरे सारे बाळकां की वा अच्छी माँ बण के दिखाऊंगी। बस चिंता करण की कोई जरूरत ना सै। ठीक सै, मैं सवेरे तै भूखी तिसाई हांडण लाग रही हूँ, भूख लाग रही है। तेरे सासरे में आई हूँ, इब तो मेरा भी हो गया आधा तो। मेरे में खुआ दे किमे। अपने सासरे में आई है, चल रोटी खुआऊंगी। हाँ, चल बेटी।